नमस्कार प्यारे भक्तों, क्या आपने कभी सोचा है कि सिर्फ 2 मिनट में आपकी किस्मत बदल सकती है? जी हाँ, क्या हो अगर शिव शक्ति का ऐसा गुप्त मंत्र आपके कानों तक पहुँचे जो बंद दरवाजे को भी खोल दे और आपको 777 तक करोड़ों तक की अपार संपत्ति का आशीर्वाद दिला दे। पर सावधान, यह साधारण मंत्र नहीं है, यह मनी अट्रैक्शन मंत्र है। वो शक्तिशाली ध्वनि तरंगे जो आपके जीवन से दरिद्रता को मिटाकर धन, वैभव और ऐश्वर्य को आपके घर बुला सकती है। कहते हैं जिसे यह मंत्र पूरी श्रद्धा से सुनने का अवसर मिलता है, उसके जीवन में न सिर्फ पैसा आता है बल्कि लक्ष्मी और शिव की कृपा भी स्थायी रूप से बच जाती है। तो अब आपकी बारी है। अगले पलों में आप सुनने जा रहे हैं वह अद्भुत शिव मंत्र जो आपके जीवन का सबसे बड़ा मोड़ साबित हो सकता है। तो तैयार हो जाइए, क्योंकि अगर आपने आज इसे पूरे मन से सुना तो धन खुद चलकर आपके दरवाजे पर आएगा। तो बिना देर किए हुए चलो सुनते हैं उस दिव्य चमत्कारिक मंत्र को। मंत्र इस प्रकार है। ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ओम ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ओम ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ओम ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ओम ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ओम ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ओम ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ओम ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ओम ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ओम ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ओम ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ओम ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ओम ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ओम ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ओम ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ओम ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ओम ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ओम ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ओम ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ओम ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ओम ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ओम ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं
देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेराय समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं लक्ष्मी शिवाय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महादेवाय धनं देहि। ॐ ह्रीं श्रीं क्लीं कुबेर समर्पयामि।